संगवारी हो, आपके स्क्रीन म ये जउन नवा नवा चमचमाती गाड़ी मन ला आप मन देखत हावो ना, ये गाड़ी हरे एडाइल 112। अब आप मन जो हे रात के कोनो भी समय में अगर आप मन ह विपरीत परेशानी से गुजरथो, कोनो घटना दुर्घटना हो जाथे, त आप मन जो हे अपन मदद बर डायल 112 में फोन करहू, त आप मन ला सहायता मिल जाही। पहिली ले ये सुविधा उपलब्ध हवे, लेकिन एकर बावजूद जो हे अब 400 गाड़ी ला आज हरा झंडी दिखा के लॉन्च करे गे हावे। अउ आजे ले जो हे पूरा राजधानी रायपुर के चप्पा चप्पा म जो हे डायल 112 के ये गाड़ी मन ह घूमही। अउ जब आप मन मदद बर ओमन ला फोन करहू, 112 म कॉल करहू, त आप मन ला मदद दिलाए जाही। जी हाँ संगवारी हो, डायल 112 एक अइसे गाड़ी हावे, जब जरूरत पड़थे त ओमन ह आप मन बर पुलिस बनथे, जरूरत पड़थे त ओमन ह एम्बुलेंस घलो बनथे, अउ जब जरूरत पड़थे त एक इंसान के खोया हुआ उम्मीद भी जो हे ओमन ह बनथे, अउ ककरो जिंदगी बचाए के एक बहुत बड़े साधन घलो एला माने जाथे। अइसे में आप मन देखो कि आज पूरा दिग्गज मन जो हे मंच म रिहिन हवे, हरा झंडा दिखाइन हवे, अउ मंच म आप मन देखो कि कइसे विधायक मन हावे, अउ संगे संग जोन छत्तीसगढ़ के गृह मंत्री हावे, उप मुख्यमंत्री हावे विजय शर्मा, ओहू मन हावे, ओकर साथ में महापौर मीनल चौबे घलो हावे, अउ आप मन देखो कि राजेश मूणत हावे, पुरंदर मिश्रा हावे, ये तमाम विधायक और रायपुर कमिश्नरेट पुलिस घलो जो हे मौका म मौजूद रहिन हावे, अउ पूरा गाड़ी ला आज हरा झंडा दिखा के एक तरीके से सफल शुरुआत करे गे हावे, ताकि रायपुर के जनता ला पूरा तरीके से सुरक्षा हर हमेशा प्रदान करे जाए, अइसे कहि के। फिलहाल संगवारी हो, एकर लिए आप मन ला एको रुपया नहीं लगे। अगर आप मन कोनो परेशानी में पड़थो, घटना दुर्घटना के शिकार होथो, त अगर आप मन कइसनो रहे, आखिरी समय में भी 112 ला फोन करहू, त ओमन ह आप मन के सेवा बर हमेशा उपलब्ध रही। फिलहाल देखे वाले बात ये होही कि का गाड़ी नवा आए ले का सुरक्षा वाकई में मजबूत बनही कि नहीं बनही। फिलहाल ये आपके जवाब होना चाहिए, त आप मन कमेंट करहू, आप मन ला का लगथे।